प्रेम से बोलिए शंकर भगवान की जय, गौरा माता की जय, कार्तिके बाबा की जय, गौरी पुत्र गणेश की जय, हर हर महादेव। तो प्रेम से बोलिए सच्चे दरबार की जय। तो देखिए गुरु बहना, बहुत सुंदर एक शिव चर्चा के हम कथा आप लोग को सुना तनी। हमरे कथा के आप लोग शुरू से अंत तक सुनो आ सुन के बताए कमेंट बॉक्स में कि हमार कथा आप लोग के कैसन लगल बाटे। आ कमेंट बॉक्स में हर हर महादेव लिखब। तो देखी पति पत्नी लोग रहेला, लोग एक गांव रहेला में पति पत्नी लोग रहेला लोग। तो देखी बहुत लोग उनकर जन पत्नी रहेली बहुत चर्चा में बहुत पसंदीद चीज उनकर रहेला, चर्चा में बहुत जाली। अब बहुत भगवान के भजन करेली, शंकर भगवान के बहुत भजन करेली। देखी बहुत भजन करेली। आ एगो उनकरे भगवान एगो बेटी और 3 गो बेटा देले रहे ने, एगो बेटी और 3 गो बेटा देले रहे ने। आ 3 गो बेटा रहे ने आ एगो बेटी जब रहेली तो जब ई चर्चा में जाली तो लड़कियां कहेली कि ए मम्मी हमो साथे चलब चर्चा सुने। कहली ए मम्मी हमो चलब चर्चा सुने। आ छुटाने पे से माई के साथे वो चर्चा में जाली। आ चर्चा में जाली कहल जाला कि बहुत गरीब तन रहेला लोग, पढ़ाए को उतना भर के ना रहेला। तो कहली कि आखिर में स्कूल हम जैबे ना करब मम्मी, हमो चर्चा में चलब। चर्चा में महतारी के साथे आ जाली चर्चा में। आ चर्चा सुनेली। आ जब चर्चा सुनेली उनके बहुत पसंद आवेला कि भजन चर्चा के कथा सुनत के छोट रहेली लेकिन बहुत पसंद रहेला कि भगवान भोलेनाथ के बहुत भजन करेली, बहुत भजन भगवान भोलेनाथ के बहुत पूजा पाठ करेली। कुछ दिन बेचारी के बीतेला। जब कुछ दिन बीती तुमकर माई बाप लोग मर जालो लोग। कहल जाला माई बाप जब मर जाइलो तो लड़की बहुत रोएली या लड़का बहुत रोएने। लड़की और लड़का बहुत लोग रोइलो, लड़की बहुत रोएली कि अब हम केकरे साथे अब भजन में हम जाई, केकरे साथे हम कथा सुनम। आ माई के साथे रहनी तो जात रहनी कथा में, अब हम केकरे साथे जाई। तीनों भाई आ बहन लोग रोएला लोग। लेकिन कहल जाला कि जब तीनों माई बाप लोग मर जाला लोग तब तीनों भाई या बहन लोग अपन घर में लोग रहे लगेला लोग। बहन खाना बनाली या तीनों भाई लोग खाला लोग। जब भाई लोग सियान हो जाला लोग, शादी विवाह करे लायक हो जाला लोग, तो कहल जाला कि नात रिश्तेदार गांव गड़ा लोग कहेला लोग कि अब तक तो लोग शादी विवाह करे लायक लोगन हो गया। शादी कैला लोगन। आ शादी कैला लोगन बहन एगो घर में वाली भौजाई के साथे अपन रहिए। भाई लोग सोचेला सही बात बा कि बहनिया अकेले घर में सब कुछ करे धरेली। आ शादी कर लेवल जाई तो बहन अपने भौजाई के साथे रहेंगे। लेकिन देखी कि भोलेनाथ के का देखी कावन छिका बटे भोलेनाथ के दया कि शादी लोग भाई लोग करी लोग सोच के कि बहन साथे रहिए। लेकिन भौजाई लोग आवेला लोग जवन तो 2 भौजाई तो बहुत सही लोग रहेला ना। कहल जाला 2 भौजाई बहुत सही लोग ना रहेला लोग। आ एगो भौजैया बड़ी सही रहेली, एक भौजैया बहुत निक रहेली या 2 भौजैया लोग ना सही रहेला लोग। जब 2 भौजैया सही लोग ना रही लोग तनको कहल जाला अपने ननद के तनको लोग मानेला लोग ना। आ जब तनको अपने ननद के लोग ना मानी तब बेचारी कहल जाला नंदी बहुत कष्ट में बेचारी अब कैसे कहल जाला का अपन दुख कहे। भजन में अपन जाली, शिव चर्चा के अपन कथा सुने जाली, भगवान के भजन करे जाली, मंदिर में जाली, भगवान के पूजा पाठ करेली आ सब कुछ करेली। आ कह के बेचारी आएली घरे तब वो देखेली कि घर में सब कुछ पड़ल बा, लेकिन अपन प्रेम से बेचारी करेली। आ बेचारी प्रेम से अपन कार करेली आ सब कुछ करेली। आ भाई लोग रहेला तो भाई से भौजाई का कहेली कि अब तो कहल जाला आपके बहन सियान हो गल वाली। आ सियान हो गल वाली शादी विवाह करे लायक हो गल वाली। अब शादी लोगन आप समन कह देती तो बहुत निक रह। तीनों भौजाई अपने में तो बातचीत लोग कह लेला लोग। आ भाई से जब अपन अपन मेहरारू लोग कहेला लोग कि अपने बहन के शादी कर देती तो बड़की कहल जाला बड़की भौजैया कहिए कि शादी तो पैसा कौड़ी तो बटले ना बटे। आ शादी दहेज तक केहू दे नहीं पाई। आ कि शादी ऐसा खोजब की ताकि लेन देन ना रहे। तो भाईवा कहने ठीक बा
का करे। लेकिन भैया देखी इतना बेकार लोग ना भैया रहेला लोग, बहनिया के दुख लोग समझेला लोग। भाई कहे न कि अरे ऐसनो कहल जला खोजब की ताकि हमार बहन जहाँ रहे तहाँ सुख से रहे, कि वो लोग हमन के इतना साथे कैले बाटी। भाई तीनों बहन के माने ला लोग, जब जाले लोग तीनों जानी कहल जला बड़का भैया से जब बड़की भौजिया कहले रहली तो बड़का भैया अब शादी कहे न ठीक बा अब तो जाए शादी खोजे। तो कहे ने बड़का भैया कि ए बहन आ खाना बनावा, सवेरे खाना ना खा ले, आ खाना ना खा के कहीं हमके जाए बा। तो बहनिया कहिए कि भैया तू कहाँ जइबो, तो भाईवा कहिए कि अरे तू खाना ना बना दो आ हम कहीं जाए। तो कहली बहनिया कि अरे भैया तनी हमके बता दो कि कहाँ जइब। तो भाईवा कहल जला जन भाई रहे न तो ना बतावे न कि हमें जगह जाए। लेकिन देखी जन लड़की रहेली तो भगवान भोलेनाथ के बहुत पूजा पाठ करेली, तो भगवान भोलेनाथ उनके सब चीज़ के अगम जानी दे देने, सब चीज़ के ज्ञान दे देने कि कुछ होखे वाला रही तो उनके मालूम चल जाला कि हाँ आज है होखे वाला बाटे, चाहे कल है होखे वाला बा, सब चीज़ के उनके ज्ञान मिल जाला। जब देखी सब चीज़ के गुरु बहिना उनके ज्ञान मिलल रही तो उनकर भाई जब शादी खोजे जब जाने तो भाई से जब पूछेली तो भाई ना बताने, जब भाई ना बताने तो खाना तो बना देली, या भाई जब खा ली हैं तो कपड़ा पहनत रहे न तो पूछेली बहन कि ए भैया ना बतैब, तो भैया ना बताने तो कहली कि ठीक बा हम भैया ना बताओ तलो तो हम ही तोहके बताओ तनी। तो कैसे का बतावली आ तू हूँ जो जातला भैया जो बर खोजे, आ जातला बरावा जो खोजन हो भैया, आ पाछू में दिसैया भैया जात बाल तू हो, आ बरावा जो खोजन जो जातला हो, ओ जो ही बरवा भैया आँखिया के आन्हर हो, आँखिया के आन्हर हो, ओहो जो ही भैया बाने बरवा हो, आँखिया के आन्हर भैया बाने जो ही बरवा हो, आ जातला तू जो देखन हो भैया, जातला तू जो देखन हो भैया। तब भैया पूछिए कहिए बहन से कि बहन तू कैसे जान तलू कि हम जा तनी बर तोरे लिए खोजे। तो कहल कि भैया हम जान तनी तू जा तला हमरे खातिर बर खोजे जा तला, लेकिन ठीक बा तू जा, लेकिन वो आँखी के आन्हर बने तू पश्चिमी दिशाई जा तला बर खोजे। कहे ने भैया तो बहन के बात ना माने ने भैया चल जाने बर खोजे। आ जब बर जइए लड़का के घरे जब जइए पानी पी लिए खाना खा लिया, लड़का के जब देखे ने सही में आँखी एगो आन्हर बाटे, आ जब आँखी आन्हर बा तो भैया कहने सही कैसे हमार बहनिया जान गईली कि आखिर में वो आँखी के आन्हर बाने। भैया घरे आवे ने तो कहे ने कि अपने मेहरारू से गलत रहनी लड़का देखे, लेकिन कहल जला एगो अखिया लड़कवा के आन्हर बाटे और उनके साथे हम अपने बहन के कैसे शादी करब, इतना सुंदर हमार बहन बाली। भौजाई कहिए तब जा देखो तनी कितना बढ़िया पा जला बर की तू कह देला शादी कहिए अपने पति देव से इसे। तो कहली कि अब तू ना जइबा शादी खोजे। दूसरा भैया कहने अब जाए दो, अब हम ही जातनी शादी खोजे। दूसरा भैया जइए शादी खोजे। जब दूसरा भैया शादी खोजे जइए तो फिर उनहु के बहन खाना वाना बनावेली आ खाना खियावेली, आ खाना खियाली तो पूछेली भैया आखिर में तू कहाँ जातल, तो भैया ना बताने कि यहाँ जातनी। जब भैया ना बताए तो कहली बहन कि भैया हम ही बता तनी सुन लो। तो कैसे का कहेली आ तू हूँ जो जातला भैया जो दूल्हा जो खोजे जात बाला ए भैया, तू हूँ जो जातला दूल्हा हो जे देखे ऊहो दूल्हा भैया गोड़ा के लांगाड़े हो, गोड़ा
लांगाड़े हो ऊहो जो दुल्हवा जो ही बाने भैया आ पूर्वे दिसैया भैया जा तल तू आऊ हो आ दूल्हा जो देखे जो ही जाते बाला ए भैया दूल्हा जो देखे जात बाला ए भैया बान जोई हुए भैया घोड़ा वाके लांगाड़े हो घोड़ा वाके लांगाड़े हो आऊ जो ही बान जो ही लांगाड़े भैया ऊहो जो ही बान जो ही लांगा हे भैया। तो देखी फेन हुआ भाई कहने बहन तू कैसे जानता लो कि तुहार दुल्हा देखे हम जातनी कहेली कि हम जानतनी लेकिन भैया फेन जाने वो पूर्व के दिशाएं जाने लड़का देखे जाने आ जब लड़का देखे ने तब पानी ओकर घरे जब पिए ने आ जब पानी उनके घरे पिए ने तो देखे ने सही में लड़का लंगड़वा तो सोचे लगे ने आखिर में कैसे हमार बहन जान गईली कि लड़का लंगड़वा ने कि बड़को भैया गई ने बियाह खोजे वो गई ने देखे तो कहली आन्हर बाने आइहो हमहू ऐनी तो देखे ऐनी तो कहली अगैया कि लंगड़ बाने आखिर में कैसे हमार बहन जान जाली वो भैया यहाँ घरे दोनों भाई अपने में लोग बातचीत करी आखिर में हमार बहन कैसे जान जाली कि वो गोड़े के लंगड़ रहने हैं और वो आँखी के आन्हर रहने हैं कि आखिर में कैसे जान जाली। तब सोचेला लोग लगा तब भगवान की इतना भक्ति करेली तब भगवान इनके कुछ बता देने लेकिन कहल जला अपने मेहरारू से लोग कही लोग लेकिन मेहरारू बात नहीं मानेली कहेली हाँ तो लोगन झूठ बोलता अपने पति देव के लोग बात अपने बहन के बारे में भाई बता दी है अपने मेहरारू से लेकिन मेहरारू लोग ना बात माने ला लोग। छोटका भैया जो रहे न तू बढ़िया रहे ने आ जब छोटका भैया बढ़िया रहे ने तू जाने देखी बियाह खोजे तब बियाह खोजे उन्हों के खाना बनावेली खियावेली तू उन्हों से पूछेली कि भैया तू कहाँ जाता लो तो कहे ने आखिर में तू काहे बहन केहू जाला तो तू काहे पूछे लू भैया कहाँ जाता लो तैसे पूछे नहीं भैया कि तोहलो ना बतैबा तोहलो देख के अबा तो बतैबो हम उससे बढ़िया हम ही आगे बता देता नहीं सोचबा लोगन ई न कि आखिर में बहनिया कैसे ई बतिया घइया जानत रहली है। तो देखी ई भैया बियाह खोजे जाता ने तो कैसे का कहतली देखे लइका आ तू हाऊ जो जातला भैया जो बर देखे आ तू हाऊ जो जातला भैया हो जो बरवा भैया राजा के बेटा हुआ हो राजा के बेटा हुआ हो आऊ हो जो बरवा जो ही बाने भैया ओ जो बरवा जो ही बाने भैया राजा के बेटा हुआ भैया उतारे दिसाइया हो उतारे दिसाइया हो आ बाटे उनकर घरवा जो बाटे हो भैया जातल बरवा देखे बरवा जो देखे हो आ राजा के बेटा हुआ हो बाने भैया राजा के बेटा हुआ हो बाने भैया। देखी जब छोट भाई जाने उत्तर के दिशाएं जाने लइका देखे जाने तो सही में जाने तो बहुत नीक घर दुआर उनका रहेला महल घर रहेला आ राजा राजा उनके गांव में लोग कहेला कि राजा के घर है राजा के घर तेही से उनका नाम धरा गई रहेला उनकर बेटा जो रहे ना तो कहेला लोग राजा के वो बेटा हमें जब गांव भर राजा राजा कहेला तो सब केहू कहेला कि उनका लड़का अगर रास्ता धके जाइए तो सब केहू कही अरे वो राजा के बेटा जाता ने तेही से राजा के बेटा सिंह देखी जाइए तो वहाँ तक कहे ने उनकर भाई की शादी के लिए तो आयल बनी अपने बहन के फोटो दिखाने तो बहन के जब फोटो दिखाइए तो राजा कहल जला पसंद कैलिए आ जब राजा पसंद कैले ने जब राजा पसंद कैलिए तब अब
कहे न कि लेन देन के बाद छोटा भाई पूछे न कि लेन देन के नावा, तो कहे न कि हमके लड़की सही चाहिए, हमके दहेज ना चाहिए। भाई तो अब खुश हो जाने, उनके दिल में खूब खुशी मच जाई और सब खुश हो जाइए। आइए घरे तो अपने दोनों भाई से कहिए कि भैया लोगन शादी तो बहन के मिल गई बाटे, आ कहल जाला राजा के बेटा हवे, आ बहुत बढ़िया उनकर महल बा, आ लेकिन कहनी है कि लेन देन का बात कहने हमके कुछ नहीं चाहिए, हमके लड़की सही चाहिए, लड़की सही चाहिए। लेकिन अब कहल जाला तीनों भाई लोग सोचे लगी कि बाटे तो राजा के बेटा बाने, तो शादी करे के तैयार हो गए ने। आ कहल जाला कि दुआरी पे के खर्चा बटले ना बैठे, क्या कल जाए के हमन के सोचले रहनी। लेकिन लाजन कहल जाला कि लाजन लोग तीनों भाई लोग कहेला लोग ना, तो बहन से लोग कही लोग कि ये बहन कहल जाला शादी तो करे के लोग तैयार हो गए बाटे लोग, लेकिन कहल जाला दुआरी पे के खर्चा उतना ना बटे, कैसे का होई। कहेली कि भैया तो हम लोगन चिंता न कर कि सब भगवान भोलेनाथ के दया बाटे, कि सब भगवान भोलेनाथ ही दी है। देखी लेकिन लोगन के विश्वास ना होला, कहेली बहन की ए भैया तो हम लोगन चिंता न कर, सब हम बानी तो कहीं कुछ नहीं होई। देखी सब महादेव जी के इतना वो चर्चा करत रहली, भगवान के भक्ति करत रहली, तो देखी उनके भगवान कितना ज्ञान दे दिले बने, सब आगे आगे उनके ज्ञान मिलत जाता। देखी जब वो कहल जाला जब वो चर्चा में से अली आ भगवान के भक्ति करके अली, तो जब भगवान के भक्ति करके अली तो एगो रूम में फाटक बंद करके बैठली, आ रूम में फाटक बंद करके बैठ के कहली के तर कैसे का कहतली, अमाई जो बपवा शिव गुरु हो जोई चली गई ने, आके करा से कहीं अपन बतियाए शिवा गुरु, के करा से कहीं अपन बतियाए शिवा गुरु। गौरा मैया हई हमर हई महतारिया हो, हई महतारिया हो, रौरे जो हई जो ही बाप ए राम, रौरे जो ही हई जो बाप ए राम, हमरो इज्जतिया शिव गुरु राऊ रे जो देखा में, अरे राऊ रे जो देखा में हो, माई बाप नहीं के जो ही संगवाए हम, माई बाप नहीं के जो ही संगवाए राम। इतना शिव गुरु से ऊ एक रूम में बैठ के आ शिव गुरु से ऊ अरज कह के चल जाली, आ बाहर निकल के फाटक दे के चल जाइए, आ कल जला कुछ देर पे आई हैं ऊ तो देखेली घर में सब अनाज से भरल कोठरी बाटे, हर प्रकार के अनाज भरल बा। आ जब देखेली तो उनके दिल में बहुत खुशी मचेला कि हमके शिव गुरु तो सब दे देले बाटे, आ दे दिल। अब तीनों भाई के बुला कहली कि भैया देखा कहनी न तो हलोन चिंता न करिए, देखा सब कोठरी में भरल बाटे, तो हलोन शादी के दिन ठान दा लोगन ठाना जाए शादी के दिन। आ लड़की के जब शादी कहल जला दिन, लड़की के जब बारात आक रही आ दिन धरा जला, तो देखी तीनों भौजाई लोग बा तो कैसन बाटे लोग, आ तीनों भौजाइन के छोटकी भौजिया सही रहली, लेकिन देखी उनों के अंदर कितना लालच आ जाला, भाई सही रहने लेकिन भाई के लालच नहीं आला, भौजाई के लालच आ जाला। तो सोचेली लोग कि अब तो ननद चल जाइए, आ ननद चल जाइए तो ननद के रहले ना धन अब बढ़ता चल जाइए तो सब धन उनके साथ है चल जाए। देखी सोचेला लोग अपन तीनों मन में लोग सोचेला लोग कि जब दुल्हा बाबू दुआरे पे इन्हें बारात लेके तो उनके कोनो प्रकार से उनके हमन के मुंगा देवल जाए। दुल्हा बाबू जब कब्बो बारात लेके इन्हें दुआरे पे जब बारात लेके इन्हें तो दुल्हा बाबू हमन के मुंगा देवल जाए। देखी तीनों भौजाई के बात ही कहल जाला, तीनों भौजाई के बात इनके कहल जाला ज्ञान मिल जाला, इनके अगम जानी रहेली इनके मिल जाला कि हमरे पति देव के लोग मारल चाहता, लोग हमरे दुल्हा के लोग मारल चाहता। देखी जब दुल्हा बारात लेके आने दुआरी पे तो जब ससुर से पहले का कहली हमके ससुर से भेंट करे बा, तो देखी ससुर से भेंट कर रही तो कैसे का कहली, राऊ रे दे नवाय ससुर राऊ रे जो दे में हो,
अपने बेटाउआ पे दे में ये ससुर, अपने बेटाउआ पे दे में ये ससुर, राउ रे दे अनमाय ससुर राउ रे जो दे में हो, आय अपने बेटाउआ पे दे में ये ससुर। देखी इतना बेहद अपने ससुर से कहेली, लेकिन ससुर भी ना समझे ने कि आखिर में हमार पतो ही इतना बात काहे कहतली। देखिए अपने सखी सहेली से कहेली, केहू ना समझेला। भसुर से कहली कि राउ रे दे नवाए भसुर जी राउ रे जो दे में हो, आय अपने जो भाई पे दे में ये भसुर, अपने जो भाई पे दे में ये भसुर। देखी इतना बात अपने भसुर से भी कह देली, केहू ना समझेला। लेकिन अब कैसे कहे, तीनों भौजाई लोग साथे लोग रहेला लो, आ कैसे कहे नाई कहेली। सब देखी बैठेली सब गुरुजी से, अपने शिव गुरु से कहेली, शिव गुरु से उनके दुल्हा के बचा लेने। ओई दिन तो उनके दुल्हा के बचा लेने, लेकिन कहेली अपन ससुर से कि अगर हमार भाई हमार भौजाई अगर कहिए कि विदाई ना हुई बहन के, तो आप ही ना कहम कि हम अपने पतोही के छोड़ के जाए, साथे लिया चलम, हम चलब साथे। देखी विदाई तो लोग ना कल चाहे लोग, लेकिन ससुर माने न ना। लड़की के विदाई हो जाला, जब लड़की के विदाई हो जाए लड़की अपने ससुराल में चल देंगे। अब देखिए तीनों भौजाई लोग बुद्धि का लड़ाए लोग कि जब कुछ दिन बीती तब बुद्धि लोग लड़ाई चला घरे चर्चा करा ले, आ चर्चा के नाम तो सुनिए तो जरूर कह जाला उनकर पति देवते यही बेकर हैं। देखी अपने ननद के लोग ना पूछी लोग कि रहू आई ननद जी, लेकिन नंदोई के लोग पूछी कि रहू रे काहे से नंदोई के जान लेवे के रहेला, उनके मुंगाक रहेला, सोचेला लोग मर जाइए वो तो ननद आके हमरे घरे रहिए, आ जब हमरे घरे रहिए तो धन दौलत भरल रही। देखी जब नंदोई के लोग बोलाई तब देखी का करेली ननद, का करेली भेजेली, ते सोचेली कैसे तीनों भौजाई के हम बात करी। आ देखी लोग चर्चा लोग ठाने ला लोग, आज अभी अपने मर्द के दुल्हा के भेजेली तो देखी एगो शिव गुरु के माला पहना के भेजेली। आज जब शिव गुरु के माला पहना के भेजिए, जब शिव गुरु के माला पहना के भेजिए कहेली जाई, आज शिव गुरु के नाम ले लिए माला पहन लिया जाई, ध्यान दे। देखी जब अपने ससुराल में पहुँचे ने, आज जब चर्चा उर्चा हो जाला, जब सुन लेने तो देला लोग उनके खाना खाए के, अपने नंदोई के खाना खाए के लोग दी लोग। आज जब खाना खाए के लोग दी, बेचारा खाना खाने और वो खाना में लोग जहर डले रह लो। आज जब खाना में जब जहर लोग डले रह लो, बेचारा खाना खा लेने, आज जब खाना खा लेने तू मर जाने। आज जब मर जाने तिनके मेहरारू के मालूम चली, तुरंत मालूम चली कि हमरे पति देव को लोग जहर दे देले वालो, हमारे पति देव खा लेने आ मर जाने। आ देखी फोन उन लोग ना कही के लोग कुछ लोग बताए लो ना, लेकिन उनकर मेहरारू तुरंत चली आयली दौड़त के यहीं आके अपने पति देव को लेके आ जांघे पे रोए लगी हैं। आ रो के कैसे का कहेली, देखी अमाई जो बपवा शिव गुरु चली जो ही गाई ने हो, आपतिए के रहने आसारावाए शिव गुरु, पतिए के रहने आसारावाए शिव गुरु। ससुरा में कैसे शिव गुरु दीना वहाँ बिताई मदीना, वहाँ बिताई में आ सासु ससुर जो ननदी जो जेठानी, ताना जो मरिया लगे ताना वहाँ जो मरी है हो, आयते के खैलू अपन सोहागवन हो, राम राम हो आई तन खैलू सोहागवन हो राम। माई जो बपवा चली गई ने हो, चली गई ने सासु ससुर मर है तनवन हो, राम राम हो सासु ससुर मर है
तना मन हो राम। देखी बेचारी पति देव के अपने जंघे पे लेके इतना बिलिक बिलिक रोएली, कहेली उन्हीं के सथवा हम सती जबाना में हो, आय अपने परानवा ते आगमे शिव गुरु, आय अपने परानवा ते आगमे शिव गुरु। सगरो जिंदगी आय शिव गुरु संगाई बिताई में हो, संगा ई बिताई में हो, हमहु परनवा जो त्याग में शिव गुरु। ई नहीं के संगवा शिव गुरु साथी ये जबाना में हो, साथी ये जबाना में हो, आई नहीं के संगवा बनी जाई में शिव गुरु। देखी शिव गुरु जी इतना लड़की के बात वो सुने न, जब लड़की के बात वो सुने न तब पति देव के देखी उनके कैसे उनके प्राण वापिस कैले बाने। जब एक ठोप अपने उंगली काट के आ एक ठोप उनका कहल जला उनके मुंह पे अपन खून जब चुए, आ जब खून जब चुई तो तुरंत आग के उनकर पलक खुल जाए। जब आग के पलक खुल जाई तो देख लिए कि हमार पति देव अब जिंदा हो गई ने। आ जब जिंदा हो जाने उठ के बैठ जाने तो ही जाऊ का कहली हर हरे महादेव।